एड़ा स्मार्ट गाड़ी बा देखा देखा न गेलु फिल्म देख देखबा भगवान कोन फिल्म इधर फिल्म देखियो की आके जेड़ा आयो रे मां हां देखि नाको जो मो बाइक रे की न थाए बुझलु की तू एबे जोड़ा मारिलु एड़ा ब्रेक डा पछ ब्रेक हां ब्रेक डा मारले कि स्टार्ट होला जे तू ब्रेक मारला को मु एडू स्विच डा चिपी देली तू एडे चला के देखैजु नै की नाली कलर स्विच डा जोड़ा अछि तळकु दबे दे आगो तळकु बस तापरे तळे जो ब्लैक कलर स्विच डा दबे दे ये ना छुई दो दो आउ हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल मु सदी मो चैनल आपण माने को पुणी थरे स्वागत जणाउछि केमी तो संते आपण माने मोर आशा आपण माने बहुत भलो थिबे आपण माने एबे जेमति कि देखि पाथुवे सब दिन भले हमर मोटो ब्लॉग स्टार्ट होजी घरु एबे जिबा बढ़िया गोटे मोटो ब्लॉग आपण माने को विश स्टार्ट करबा लेट्स गो गाड़ी काल पके देजो कोठे गाड़ी मु पकेली काली आ काई तो बापा रे दिन छुटे इंड करी स्टार्ट करी जो गाड़ी चले रा काई कोन ना कहू मु जानि पानु छी आसे इदा काई इदा इदा कोन हेडा हेडा काई तो गाड़ी रे काई मो गाड़ी रे काई मो गाड़ी न थाए बा एते टंका नै तो गाड़ी न थिबा भगवान मते देखा जाउ जे गुली डारे इडारे कोन थाए कोन किरा थाए इडारे कोन थाए ती कहू नाही पके दे भांग देजो के न थाए मो बाइक रे न थाए के आ ताक सब कोड रछि जे भाई यहाँ पे क्या हो रहा है भाई यहाँ पे क्या हो रहा भाई तोर एते टंका नै नाही ना ताकर कम टंका तो बापा गाड़ी किन अछि जे हे इधर थाए इधर न थाए ये किन स्टार्ट हबो स्टार्ट होजी तो किन होजी हैं ती पकाई रे मिछ कहू नाही ने मु कहली बा नाही एटे थिला कोन थिला हेई तो बापा रे किन अछि की हां मो बाइक रे की दिए नी आ किन स्टार्ट हबो एमिनी होजी एमति किन हबो हैं एमति किन हबो तार अछि सिस्टम अछि ना ओ को सिस्टम तो बापा रे कम टका नै गिरी अछि तोर एते टका नै तो नै ना मोर कोड आइबो किन आइबोनी तोर बेसी टका नै माने एपटे जुडे रहा कथा माने अधिका टका नै जीवली 3-4टा दवा कथा हां एपटे गोटे आर पटे 2-3टा हैं हां तो मो गां रे के गाड़ी चलैथिला आ क्वाड गला आदरू न थाए भाई एडा नॉर्मल स्टार्ट होए हेमिदी नॉर्मल हबो मैं देखि जी तो बापा का इन गुडे मार दे भेट चल दे तोर एडा गया हैं एडा हां हां जो छी हां ये नाको जो हो गला आओ स्टार्ट कर रो हां हां हेइडा मोर एडा तोर तेरा का टाइट दो टाइट टाई हां तो बापा रे एठे दिए तोर के एठे हेला अछि एडा सिस्टम आउ सिस्टम अछि ते एडु कोडु टिपी देलु घर गु चलला हाडू मो बाइक रे की न थाए बुझलु की तू एबे जोड़ा मारिलु एडा ब्रेक डा पछ ब्रेक हां ब्रेक डा मारले कि स्टार्ट होला जे तू ब्रेक मारला को मु एडू स्विच डा चिपी देली तू एडे चला के देखैजु नै की हैं हां मते ती भुआ बुलौजु एरा हमर खाली स्विच वाला स्टार्ट देजी देखुनु एडे जो नाली कलरटा देजी एटा तळकु करिवो देन एडा मादले स्टार्ट हबो हां की हां एते बेर पगी आउ एड़ा स्मार्ट गाड़ी बा देखा देखा न गेलु फिल्म देख देखबा भगवान कोन फिल्म इधर फिल्म देखियो की आके जेड़ा आयो रे मां स्मार्ट बिले आउ स्मार्ट बाकी फिल्म चलीबोनी आ कोन चलबो एतरे खाली हम बाइक रो इन्फॉर्मेशन देखेबो कोन आसुजी कोन नाही गाड़ी रे किछि प्रॉब्लम हैला कि गाड़ी रे पंक्चर होबो तेलो केते अछि केते लीटर केते जीवो सब देखेबो इधरे सो जान दो इधरे आउ सपोज तोर 20 किलोमीटर जिवार अछि से देखे दबो जा 10 किलोमीटर जीवो 10 किलोमीटर भितरे जते कथिबो पेट्रोल टाकी तू इधर तेल पके दबो हां ई आउ इंडिया हेदे टका नै जाउ तो जाको इधरे पैसा नागी जिंदले नै हां हेदि माय एते पैसा आउ ओहो आ कहर गाड़ी काय नाही नाहरा केते नैथिला कि हम बाइक 3 लाख 3 लाख हां ताले एई भुला केतेटा हबो 3टा आम गाड़ी गोटे जहा ए गाड़ी 3टा ताहा ताले कोन हबो केमदी हेदि माय ते सिस्टम आउ एबे स्विच मारे स्टार्ट हबो काई होउनी नहीं नाली कलर स्विच टा जोड़ा अछि हां तळकु दबे दे आगो तळकु बस तापरे तळे जो ब्लैक कलर स्विच टा दबे दे ये ना छुई दो दो आउ छू हां बंद पुनी आहा स्विच टा टेकी देले पुनी बंद हबो बुझलो की हां एते स्मार्ट गाड़ी
ମୁଁ କେବେ ଦେଖିନଥିଲି ଆମେ ଯେତେବେଳେ ଛୋଟ ହେଇଥିଲୁ ଗାଁ ଯାକ ଲୋକ ସାଇକେଲ ଆଣିଲେ ଦେଖି ଯାଉଥିଲେ ମାନେ ତୁମ ଗାଁକୁ ଯଦି ନୂଆ ସାଇକେଲ କିଏ ଗୋଟେ ଆଣିଲା ତୁମେ ଗାଁ ସାରା ଲୋକ ଦେଖି ଯାଉଥିଲ ଯେ ଆକ୍ଚୁଆଲି ଜିନିଷଟା କ'ଣ ଆଚ୍ଛା ଆଉ ଆଜିକାଲି ତ 5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କାର ଜିନିଷ ଆଣିଲେ କେହି ଦେଖିବାକୁ ଏଇ ବାଇକ୍ ବି ଲୋକମାନଙ୍କର ଆଣିବା ପାଇଁ ସ୍ୱପ୍ନ ଅଛି ଆମେ ଆଜି ଆଣି ପକେଇଛି ଆମର ଦିନେ ସ୍ୱପ୍ନ ଥିଲା ନା ତୋର ତ ଯୋଉ ସ୍ୱପ୍ନ ଥିଲା ଏଇ ସ୍ୱପ୍ନ ସତ ହଉଛି କ'ଣ ସ୍ୱପ୍ନ ଥିଲା କି ବାଇକ୍ ଆଣିବି ଭିଡ଼ିଓ କରିବି ଇର୍ଷା କରିବି ତିସା କରିବି ଦେଖିଲା ବେଳକୁ କିଛି ନାହିଁ ହବ ଆଉ କେଭେ ବଡ଼ ବଡ଼ ଜିନିଷ ଟାଇମ୍ ଲାଗେ ଟାଇମ୍ ଲାଗୁଛି ଅପେକ୍ଷା କରି କରି ଆଖିରୁ ପାଣି ମରିସାରିଲା ପାଣି ଯେତେବେଳେ ପୁରା ମରିଯିବ ସେଇ ଟାଇମ୍ ଷ୍ଟାର୍ଟ ହବ ଖେଳ ମୁଁ ଆଜି ଯେତେବେଳେ ଦେଖିଲି ନାହିଁ ନା ହେରା ମୁଁ ହେଠୁ କହିଲି କ'ଣ ଗାଡ଼ି ଭାଙ୍ଗି ଦେଇଛି ପକେଇକିରି ଆଉ କହିଲି ଆଜି ଆସୁ ତାକୁ ପଚାରିବି 20 ଥର ଏଟାକୁ ଦେଖିଲି ଏଟାକୁ ଦେଖିଲି ଏଟାକୁ ଦେଖିଲି ଏଟାକୁ ଦେଖିଲି କାହିଁ ନାହିଁ ଆଉ ଗାଡ଼ି ତ ସବୁ ସମାନ ଏଟା ନାହିଁ ନା ମୁଣ୍ଡ ହାତରୁ ଟେନସନ୍ ତତେ ଖାଲି ଅଛି କେତେବେଳେ ଆଇବ ମାନେ ଏଇନେ ଦେଖିବାକୁ ପାଇଲୁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଆଟାକ୍ କରିଦେଲୁ ଆଉ ଜିନିଷ ନ ଜାଣିକି ମାଡ଼ ଷ୍ଟାର୍ଟ ଏଇଭଳିଆ କାମ ନାହିଁ କ'ଣ କାମ ତୁ ପକେଇକି ଭାଙ୍ଗୁଛୁ କୋଉଠି ଭାଙ୍ଗିଲି ନାହିଁ କେତେ ଜିନିଷ ଆମ ଘରେ ଅଛି ପାଟେ ପେଟିଟାରେ ବେଗଟାରେ ସବୁ ଗାଡ଼ିରୁ ଭାଙ୍ଗିକିରି ସବୁ ଗଦା ହେଇଛି ଘରେ ନାଲିଆରେ ଜଳୁଛି ଲାଇଟ୍ ଜଳୁଛି କି ଲାଇଟ୍ ଜଳୁଛି କି ଦେଖି ହଁ ରେ ବନ୍ଦ କରୁନୁ ଚାବି ଅନ୍ କରିଦେଇଛୁ ତୁ ଦେଖିଲୁ ଏତେ ସବୁ ସିଷ୍ଟମ ଉପରେ ଖେଳ ଏଥିରେ ବୁଝିଲୁ କି ଆଉ ଗୋଟେ ସିଷ୍ଟମ ଦେଖିବୁ କି ଚାବି ଅନ୍ କର ନାଲି କଲର ସୁଇଚଟା ମାରେ ଏଟା କ'ଣ ହବ ଏଟା ଟିକେ ପୁରା ବାଣ ଫୁଟିବ କରେନି ବାଣ ନାହିଁ ମାରୁନୁ ଦେଖିବୁ ନାହିଁ ମାରେ ଦେଖା ଆଗ ପଟିକେ ଆସେ ମିଲି କରିଦେବ ହଁ ଭଲ ଦେଖା ହଉଛି ପୁଣି ସୁଇଚ ଚିପି ଦବ ସରିଲା ଏ କଳା ସୁଇଚଟା କ'ଣ କଳା ସୁଇଚଟା ମାରୁନୁ ଦେଖିଲୁ ଆଗ ଲାଇଟ୍ ଜଳିବ ନାଇଁ ହଁ ବାସ୍ ଯଦି ରାତି ଟାଇମରେ କରେଣ୍ଟ ପଳେଇଲା ବସିକିରି ଭାତ ଖାଇ ହବ ବହୁତ ଆଲୁଅ ହଉଛି କି ଏଇ ସାଇଡ୍ ହେଲୁ ହେଇଛି ରଙ୍ଗିନୀ କରିଦଉଛି ଏଇନା ବଢିଆ କାମ କରିଛି ନା ଆଜି ସନ୍ଧ୍ୟା ହେଇଗଲା ନା କାଲିକି ଗାଡ଼ି ଶିଖେଇଦେବୁ ଗାଡ଼ି ତୁ ଶିଖିବୁ ତମ ଗାଁରେ କିଏ ଗାଡ଼ି ଶିଖିଛି ଗାଁରେ କ'ଣ ମୁଁ ତ ଶିଖିବି ଏଇଭଳିଆ ଗାଡ଼ି ତମ ଗାଁରେ ଅଛି ଗୋଟେ ଆମ ଗାଁ ନଥିଲେ ଏଇଟା ତ ଅଛି ତମ ଗାଁରେ ତମେ ଯଦି ଗାଡ଼ି ଚଲେଇବ ମାନେ ଏଇଭଳିଆ ଗାଡ଼ି ପୁଣି ଲୋକ କ'ଣ କହିବେ ରାଉଳ ଘର ବୋହୁ କ'ଣ ଗାଡ଼ି ଚଲେଇଲାଣି ଲୋକ କହିଲେ ଆମ କ'ଣ ମିଳିବ ଲୋକ ଖାଇବାକୁ ଦଉଛନ୍ତି ଲୋକ ପିନ୍ଧିବାକୁ ଦଉଛନ୍ତି ଲଗେଇବାକୁ ଦଉଛନ୍ତି ଆମ ଇଚ୍ଛା ଆମେ ଯାହା କରିବୁ ତମେ ଗାଡ଼ି ଫାଇନାଲ ତମେ ଶିଖିବ କାଲି ହଉ କଂଗ୍ରାଚୁଲେସନ ତମେ କାଲି ଗାଡ଼ି ଶିଖିବ ରେଡି ହଁ करनी करनी प्रेम जमा करनी।